आज ले आरक्षण ऊपर छत्तीसगढ़ विधानसभा के दू दिवसीय विशेष सत्र होइस शुरू। पहिलइया दिन मनोज मंडावी अउ दीपक पटेल ल देहे गइस श्रद्धांजलि। स्पीकर डॉक्टर चरणदास महंत, नेता प्रतिपक्ष अउ अन्य सदस्य मन दूनों दिवंगत सदस्य के निधन ले प्रदेश के क्षति होय के कहिस बात। भानुप्रतापपुर उपचुनाव के रण म जीत के हुंकार भरत उपचुनाव प्रभारी बृजमोहन अग्रवाल के साथ बीजेपी प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम के समर्थन म निकाले गइस विशाल रैली। ब्रह्मानंद कहिस, मैं खुल के करत हंव प्रचार, दम हे त कर लेवय गिरफ्तार। राजस्थान के ताप बिजली घर ल लगातार चालू रखे बर छत्तीसगढ़ के संसाधन ऊपर बढ़त हे दबाव। प्रदेश दौरा म पहुंचे राजस्थान विद्युत निगम के सीएमडी कोल ब्लॉक के संबंध म अधिकारी मन ले करिस बैठक। सीएमडी कहिस, इहां ले कोयला नइ मिलिस त राजस्थान म 40,000 करोड़ के होही नुकसान। माउंट एवरेस्ट फतह करइया बस्तर के बेटी नैना सिंह धाकड़ ल लैंड एडवेंचर अवार्ड ले राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू करिस सम्मानित। स्मृति चिन्ह, प्रमाण पत्र समेत 15 लाख ले करे गइस पुरस्कृत। ये अवार्ड लेवइया नैना प्रदेश के हे पहली बेटी। केबीसी के हॉट सीट म पहुंचिस रायपुर के सोनाली दत्ता। 3 लाख रुपया जीत के प्रदेश के नाम करिस रोशन। कुशाभाऊ ठाकरे विश्वविद्यालय ले करे हे पत्रकारिता के पढ़ाई। अमिताभ बच्चन नाम पुकारिस त सोनाली हो गइस भावुक। बिलासपुर बिल्हा थाना क्षेत्र म सिपाही के पिटाई ले दुखी होके युवक के आत्महत्या करे के मामला अब तक नइ होहे शांत। मृतक के परिजन आरक्षक ल गिरफ्तार करे के बात ल लेके अस्पताल म जम के मचाइस हंगामा अउ शव ले जाय ले करिस इनकार। आदिवासी के बाद एससी आरक्षण म मचिस बवाल। अनुसूचित जाति के आरक्षण 16 प्रतिशत ले कम कर 13 प्रतिशत करे ल लेके अनुसूचित जाति मोर्चा करत हे विरोध। बहुजन समाज पार्टी भी आरक्षण के विरोध म होए लगिस लामबंद। 16 फीसदी नइ करे म आंदोलन के दिहिस चेतावनी। प्रदेश म लगातार हाथी के मौत के सिलसिला हे जारी। बीते रात रायगढ़ जिला के कांसाबेल वन परिक्षेत्र म 11 केवी बिजली तार के चपेट म आए ले एक हाथी के होइस मौत। कांसाबेल म घूमत हे 40 दल के हाथी। रायपुर के एक निजी बैंक म कार्यरत एक युवती के ओडिशा म होइस हत्या। ओडिशा बलांगीर के कारोबारी सचिन अग्रवाल कोरबा निवासी तनु कुर्रे ले दोस्ती कर ओडिशा ले जाके हत्या कर तुरईकेला के जंगल म जलाइस लाश। आरोपी के तलाश म जुटिस ओडिशा अउ छत्तीसगढ़ पुलिस।